शिव जी समाधि में बइठे हे, माला धरे हे अइसने, राम राम जपे के माला। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे। कइसे? सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज राम के नाम जाप करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आंखी मूंदे हे तपस्या, नाचत भले नाचिन गा, कामदेव रति, तपस्या नइ टोरे सकिस, तब कामदेव उठाइस बाण अउ हृदय में चला दिस। त शंकर जी के हृदय में काकर निवास हे? माखन के? मार गारी खवाहू का हो? राम जी के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अब इहां बाण लगिस नहीं, तपस्या शिव जी टूट गे, अरे मोर तपस्या में विघ्न करने वाला कोन? त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। यहां दे बीच माथा म आंखी, ये दे, मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। तो ज्यादा गड़बड़ करथे तेकरे बर ढीलथन हम। चंचल लेसा गे काम देवता गा। ये चंचल लेसा गे, रति आगे भांटो कहे। हे नी, दीदी अउ भांटो, हमर छत्तीसगढ़ के। वो जीजा कथे ते मोर नी सुहा। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबो? जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे। तोरे जीजा मार खा का हे का? कइसे? अपन अपन भाषा में सब महत्व समझो। हमी मन हरन हर चीज में पीछे हन गा। हव, अभी तेलंगाना, हाँ, तेलंगाना में हिंदी ला, हिंदी शब्द लिखा हे, तेला मेट देत हे। रेल चलत हे, तेमे हिंदी ल मेट देत हे। केवल उहाँ तमिल चलही अउ इंग्लिश चलही, अपन भाषा बर कतका लड़त हे। अउ हमन, वो तो मिंझरा संझरा वाला। हिंदी ल घलोक बने नी बोल सकन, न छत्तीसगढ़ी ल बने नी बोल सकन, हे नी? कम से कम अपन भाषा ला तो, जे कल्चर में जियत हन, ओला तो आगे बढ़ाव, हे नी? हमला शरम लागथे छत्तीसगढ़ी बोले बर। कोनो बने असन आदमी हे तेकर हिंदी बोले ल धरे, अउ अरकट्टा काट के फेर छत्तीसगढ़ी में उतर जाथे। त का मतलब हे, तोला शरम लागत हे का? बड़े बड़े ल देखबे, ऑफिसर मन उसने, वो उससे बोलत रही हिंदी, अउ देखबे फेर छत्तीसगढ़ी में उतर जाथे। त नी आय त काबर बोलत हे? हिंदी हमर मातृभाषा, लेकिन छत्तीसगढ़ी हे, जेमे जनम धरे हन, हे नी? कम से कम वहू ल भाषा ल त आगे बढ़ाव। दीदी अउ भांटो, कतक प्रेम हे हमर छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ी में बोलबे ते, अउ उही ल हिंदी में बोल। अभी सब भोजन पाक आहे, खाना खा लिए? हाँ, खा लिए, हो गे खतम। अउ उही ल छत्तीसगढ़ी में कथो, खा डारे बहिनी, खा हे, एक कांवरा उपराहा झेले। रखिया बरी मुनगा, देख बात बाढ़त हे। छत्तीसगढ़ी में गोठियाबे नहीं त बात बाढ़थे, मतलब प्रेम बाढ़थे। अब हिंदी में एक शब्द म खतम, खाना खा लिए? हाँ, खा लिए। अब ये में खा डारे बहिनी, भात खा हे, कोई उपराहा झेले। अरे का साग रांधे रहिते मेरे, रखे बरी मुनगा, त तिही खा, चल, कहूँ देहूँ, चल। ते कतका प्रेम बढ़ जाथे हमर छत्तीसगढ़ी में। हाँ, जतका भीख मंगा ल पाबे नहीं भीख मंगा, ते हमर छत्तीसगढ़ी में पाबे इहिचे, अउ दूसरा डहर नहीं पाबे। ते यूपी बिहार में जा ना, फटाफट दे दिही मांगही ते। अउ हमर डहर दे दे, दे दे, आहे बाबा तेला कहे। हमर छत्तीसगढ़ अब्बड़ दयालु हे गा। हाँ, नानमुन बात हे, माता मन भले गारी दिही, फेर दिही। हाँ, एक झन उसने माता राम रहा, वो लिपत रहे गोबर में से, एक झन साधु आइस गा, सिद्ध पुरुष हे, चें-कों रे-कों करत करत, अउ लिपत, अइसे लिपत लिपत निकलत रहे बहिर डहर, परछी लिपत रहे गोबर में। अइसे पचघुच्चा नी बीतथो, अब मुड़ी ल डोला पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। हमन लिपबो, तुमन लिपो। गोबर में से पीछू घुच्चा लिपत नहीं आथे का अइसे? उसने लिपत आत रहा हे, अउ माटी डहर पाछू कर रहा हे, लिपत। ओतकी जुवार महात्मा पहुंचिस, चें-कों रे-कों, भिक्षाम देहि माता रानी, लिपत रहा हे कथे, तोर ददा भर दे, जे पाथे ते मांगे ल आथे दई कहा, अउ नी देखथे बाबा ला। वो लिपते लिपत गारी दे। फेर आंखी मूंदे रहे महात्मा, चें-कों रे-कों, भिक्षाम देहि माता रानी, तोर ददा दे धर किहिस अउ लिपत रहे ती पोतनी में फेंक के मार दिस। अब मारिस ते छाती में चटक गे साधु के, फद ले गोबर में फिजे रहे, फद ले चटकिस, आंखी मूंदे रहे साधु ते बट ले देखिस गा, रब ले झोंकिस ओ पोतना ला, अउ साधु हांसे लग गे। ओ सिद्ध पुरुष हे वा, हांसे लग गे। हे भगवान, आन दिन जांव भिक्षा मांगे, काकरो घर दार दे, काकरो घर चौक दे, तलो खिचड़ी बना के दे दे, काकरो घर जांव ते दूध दही दे दे, तोल भोग लगा दे। आज तो ये पोता मिले हे, येला काला भोग लगाहूं? अइसे किहिस, अउ पोतना रब ले धरिस, अउ रब ले धरिस, अउ ओ मरइया ला आशीर्वाद दे दिस, दाई, आज ते मोला, हे नी, दान में पोता दे हस, जा तोर घर पोता आ जाही, कहि दिस। वो मरइया सुकुरदुम हो गे। अई, एला मारेंव त आशीर्वाद दे दिस दई। अउ महात्मा हंसत हंसत घर चल दिस। गिस आश्रम में त वो तो, एला का करों, दान में मिले, त भले तोर बर चेंदरा हे वो, लेकिन साधु तो ओकर उपयोग बना दिस, गंगा जी में धो दिस वो। अउ सुखो दिस, अउ सूती चेंदरा हे गा, धागा मन ला निकाल निकाल के, ओला बत्ती बना के भगवान नारायण के मंदिर में जला दिस। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जोत जला दिस ओला, अउ भगवान ले निवेदन करिस, प्रभु, दान में आन दिन दार चाउर आय ते तोला भोग लगांव, दूध दही मिले ते भोग लगांव, आज ये थरिया मिले रहिसे, ओला तोर मंदिर में जोत जला दे हंव, मैं आशीर्वाद दे हंव, तेला सफल बना देबे प्रभु। ओकर घर में पोता आ जाए, भगवान के दया से आगे गा, वो डोकरी घर आशीर्वाद के रूप में नाती नतरा आगे, साल भर में महात्मा फेर पहुंचिस। चेंको रेंको कहि भिक्षाम देहि मातराम। डोकरी देखिस तब तो नाती ल रब ले धरिस गा, अउ रब ले धर के लानिस, पापा, पापा डोकरा एकरे आशीर्वाद। माता मन उसने करथे, कई झन लइका मन डर्राथे, अइसने पापा रे कहि घुचे ल धर, मुड़ी ल बोज देथे ओकर। धनी परस, डोकरा नहीं तो कहि। माता मन बिल्कुल संस्कार बना के राखो। ता दई ददा पहिली गुरु हे गा, पहिली गुरु माता, दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु अनार के आके थे। हे नी? पहिली माता च मन ह संस्कार ल बना के राखव, अच्छा चीज में ओला सीखो, हे नी? गरी खेले ल झन सीखो। जान टूरा साग नहीं, दू ठन टपा के नानबे कहे। अउ ओला टोसका खेले ल भेजत हव, जीवन भर उसनेच करही। हमन एक झन आत रहेन, हमर गांव में गा एक झन हेमलाल, हेमलाल नाव के, कमार असन नी दिखे, न भुंजिया असन नी दिखे, वो दोनों कॉम्बो हे ना जी। अब जीवन भर 12 महीना वो गरी खेल देथे, कोन जनी कहाँ मछरी पइस जाही। आजो आत रहिसे, तबला वाला देखिस ओला खिड़की वाले, के ठन कथे, अइसे कहाथे, चिल्लात नइ कहिथे। ओ तीने ठन में ओती खादा ही वजरहा। अउ जीवन भर ओकर नी, उहीच में जीवन बीत गे भाई, गरी खेले ल जाथे, कहाँ के नहीं जाए। हव। अउ 5000 पइसा धर रहिसे अभी सरपंच वाला बर। अउ जुलूस निकलिस ते दिन मन मोहा पी के नाचत रहिस, 5000 गवा गे। जब ओकर घरवाली गारी दिस, त गली गली रोवत रोवत खोजत रहय, पइसा ल कोनो दिही, पाए ते हे। जा गरी खेलबे उहाँ मिल जाही तोला। ये सब बात हे, आदमी हा कोन जनी कहाँ से कहाँ चल दिया। कतको ज्ञान मिलत हे, कतको वेद पुराण के बात सुने ल मिलत हे, लेकिन आदमी हा ओला ग्रहण नइ करही ते समझही वो, नइ समझ सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अलवा जलवा ढोलक मोलक घलोक बजा देथे गा। एक ओला सुधारे का बड़ प्रयास करे। एक गांव में लेग गेंव ओला वहाँ, तरजुंगा, फिंगेसर कर गुरुजी। तरजुंगा गांव, अउ ओकर बहिनी गे हे उही गांव में, ओकर काका के बेटी हे। अब ओला कभू उसने देखे नइ रहय, ओकर दाढ़ी वाढ़ी बनवा देंव, डाई करवा देंव। चल, मोर संग जाबे त बने ढंग से धोती बंगाली दे देंव, एला पहिर के। अउ धोती बंगाली पहिरी, डाई माई, अउ पूरा दाढ़ी वाढ़ी बना गिस गा। अउ ओकर बहिनी के घर गेन नहीं, त ओला पाँव नइ परे ओकर बहिनी। ओला नइ चिन्हे। उसने वो सोचेच नहीं हे, मोर भाई इसने हो जाही कहि। ये तो गरी खेलई हे। कइसे? अउ इसने हो जाही कहि का समझे? पीला पीला धोती बंगाली, ओला देंव नावा, अउ पहिरी डाई वाई दाढ़ी वाढ़ी बनवा देंव बढ़िया, अउ ढोलक धर के गिस नी, मड़हा दारी सब झन आय, मोर पाँव परे, ओकर नइ परे। ओकर बहिनी तक नइ परे, ये मुख मुख देखे, मोला कइसे पाँव नइ परे? मैं समझ गेंव, आ तो, काय महाराज, ये कोन ए जानथस? अउ कोनो बाबा होही ना, तोर भाई ए, हेमलाल। ई हरे कथे आओ, अब तब पाँव परे, ते कइसे होगे भइया कथे, ए नावा जवन जिनम धरे हे, हे नहीं? ये तो जीवन में नहीं सोचे रहे। एक दो घांव भी तहन कोन जनी कइसे होइस, उसने इंदल नइ सको महाराज, कथे हाँ जा गरी खेल भइया। अब तोला सुधारे के प्रयास करे, नहीं समझे तेला हम का करबो, है नी? तब कई झन ना वो उहीच रद्दा मोला बने लाग, अपन जीवन ला सुधारे के प्रयास नहीं करे, तब कैसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की। हमर काम है समझाना, अरे कम से कम जुड़ तो जा, सही रद्दा ला तो अपना ले, तोर जीवन बनी, हमर का फायदा है ओमे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन नहीं, आदमी वो मंद अउ मांसे से भुला गे, इही म जीवन बर्बाद है। हौ, ददा मन नशा, माता मन घलो कुछ नहीं, खाली मंजन, मंजन में अभी कोरोना काल में वह 200 मंजन ले, 200। ता एक खुराक तो दे बहिनी, मोर पेट ह फूलत हे या, मोला मरे असन। नहीं रे, ढक्कन मक्कन ल मैं चाट के करे हंव ते ह खाई। वो 200 में ले त तोला एक खुराक दी दुखही। कैसे? मैं देखे हंव भाई, मंजन ह कोनो गंवा जाही कन्हो करनी, वह 1 किलोमीटर रेंग दी। एक खुराक बांचे दई कते करे। ता हमन कोरोना काल भर नहीं जय बजरंग बली केहेन। अउ ये मन मंजन बली जी। हाँ, जय मंजन बली। मंजन ल बोजे हे बैठे, देखे जाही कोरोना कैसे करही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से मुक्ति पाओ माता मन। हौ, आजकल अब्बड़ नशा बढ़ गे, छोकरा मन खाली गुटखा में ऐसे हलात रहा, एक झन ऐसे, ऐसे। मैं केहेंव कैसे पिरात हे जी, नहीं हलात हंव कथे। वो तीन चार ठन मिलाथे, वो हलात नहीं ऐसे। हर के चिरी डारही, कहाँ कहाँ तोर मुंह देखे हंव रे जरहा के। वो तो दांत में खैनी रखे गा, रापा खड़ होबे त नहीं निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर होही। कैसे? छोकरी नहीं मिलत हे, 4 साल हो गे बाबा, हाथ ल बिचार देते छोकरी, अउ गुटखा खाबे। कैसे? अउ कन्हो डाहर ले लड़की मिल गे, तब वंश आगे नहीं बढ़त। ये सबले बड़े समस्या हे। हौ, सास ह बहुत गारी देथे, कहाँ कहाँ हमार घर आगे बहिनी, सबके नाती नतरा आ गया, हमार घर कहीं कुछ वो टूरा जा रहा है, भोरहा मत रह। बहू ल काबर ताना देथा, जब पेड़े के ठिकाना नहीं है, तब फल फूल के ठिकाना रही गा? ये सब बात है, तो जीवन ला अपन सुधारव कम से कम। हौ, अउ माता मन मंजन में भुला, गप गप ले मंजन बोजे रथे बिहनिया ले। चाह बन गे वो, वो गोठियाही ते तो फुहारा फेंक दी। इकर करकरा गांव होथे, मुड़ा गांव कर, अउ पटेल बस्ती हे गा, रानी परतेवा कर। अउ उहाँ हम कीर्तन में जाथा, अब्बा मरार बस्ती। हाँ। अउ नान नान गली, एक खोली में खुसरा तो कभी दूसरा घर चल जाथे। इहाँ जा तो बारी वारी नहीं है उहाँ, हमन खुदे धोखा खाए हन। अब भोजन पानी पान तहन बारी डहर जात हन कहाँ, दूसरा घर में निकल जा। वो बारी के नहीं है वो गांव में, बड़ विचित्र है। करकरा गांव, अतकी बड़ बड़ खोली खोली ऐसे, एक खोली खुसर में वो खोली में चल देबे। उनकर घर ऐसे दुआ, पूरा गांव भर ल किंजर डार देते, तो बखरी नहीं मिले। हम भोगे हन, तब पूछे हन। ऐसे कहे के, अब जाबो ना बोल भैया, बैठबो 3 घंटा ले तब। वाह, ये डहर तो वह बस्ती में, त कते करे बारी, नहीं है बारी, त कैसे? चल वो ड्रम हावे उधार। वो करकरा में, ओकरे सेती नी, मैं करकरा में कीर्तन जाथों ना, तो वहाँ नंदिया में रहे रहता ना हम। हाँ, कीर्तन में जाना है, तब जुआन जाना है कहे। बड़ विचित्र हे गा, ते बारी खोजबे नहीं, दूसरा घर चल दे। अउ मरार बस्ती, अउ वहाँ नवा बहुरिया आ रहिस हे गा। कैसे? ई क्षेत्र के बहू ह, गांव के नाम नहीं बताओं। अउ वो गांव में कीर्तन में आए हो, ऊंचो पटेल मन हावे, अउ ई डहर ले गे रहा। हाँ, चुप, मत बता। हाँ, मत बता दादा। वो मोला बखानदार ही मन। हमन मइके खा होते जानदार हे, चुपे रहा। अउ करकरा म गे रहा हे वो छोकरी ह। हौ। अउ उनकरे घर बहू आए रहा, ओकर सास ह गे ही डहर ले। अउ नावा बहू नाने रहिस, अउ नावा बहू नाने ते गप गप ले मंजन ल बोजे हे बिहनिया के बेरा। घर में कोनो नहीं रहा, सब बारी कूटा गे। ओतकी जुआन ओकर ससुर आ गे। ससुर कथे, "देवो माताराम बासी" किहिस त, "हम्म" किहिस, तो बोजे। अब नावा नवा नहीं ने तू कहा थे कि, तब मुंह कान धोत ले, अपन नहीं धो डारतिस गा। हाँ, तब बोजे छे मंजन ल बासी धर के निकलिस। अउ जइसे बासी धर के आइस हे, ओकर ससुर कर देथे, त ओतकी जुआन किहिस ओकर ससुर, "का साग हे माताराम?" त थोरे कबे, उसने सागे च नहीं। इहाँ हे का? साग। इहाँ झलमला में, "का साग हे?" अइसे कबे? नहीं छे भाई। हे नहीं? त वो बोजे रहा, अउ वो कहत नहीं बनिस, कइसे करंव? त बोजे रहा, "का साग हे माताराम?" "आलू तो" किहिस, लदलद ले मंजन ह गिर गे उहाँ बासी में। त गा, आलू किहिस त उगलानी के गा, बोजे रहा ते ह, लदलद ले गिर गे। ओकर ससुर अइसे दरी तहाँ, "चल, चल, चल, चल।" ते अब भी पहिली दिन गोला गिरात ह ददा। कइसे? पहली दिन वो बहू के निकाला हो, तो नशा से मुक्ति पा। है नी? आदत, बुरी आदत तो सुधारना है रे भाई। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 बुरी आदत सुधार के रखना है। लइका कर गलत बोलो मत, न लइका कर गलत आचरण करना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे सुंदर रति कहे लगे, भोलेनाथ, तोर साढ़ू ले दे, कथे साढ़ू होय कोनो हो। हाँ, चंचल लेसा के कामदेव ता गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेसई का रति कथे, भांटो, तोर साढ़ू ले दे, कथे ले रे सारी सखा, है नी? अधर्म करही ते मर गया, साढ़ू वाढ़ू नहीं देखे मैं, करम जेकर बिगड़ गे, मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं कइसे करहूं? कथे, जा मोर आशीर्वाद हे। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर प्रद्युम्न बन के जनम लिही, उही तोर पति हे। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथंव ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा, एक मन के आगर, हाँ, चले लगी कोन हा? रति। एला देवता मन देख डारिन, देवता मन कथे, चलो भैया, शिव जी के समाधि टूट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के समाधि टूट गे किही, तब तो कहे लगे, नहीं जा, अब भी लेसे हे एक झन, वो भुर्री बार दिही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन ल कबो? विष्णु जी ल कहन। तब तो विष्णु जी ल कथे, प्रभु, चल न गा, शिव जी के समाधि टूट गे, अब हमर सेती गोठिया बतरा देबे महाराज। तब तो कहे लगे विष्णु जी, ले भाई चलो, लेकिन देखो, मैं बोलहूं, तुमन मत बोलहू। अब ओकरे बर तो तोला लेगथन प्रभु। आघू म विष्णु जी, पाछू म जम्मो देवता कैलाश पर्वत चले लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी के दरबार चले लग गे जम्मो देवता, भगवान नारायण। विष्णु जी ल देखिन तब तो शिव जी खड़े हो गे, "आव, आव प्रभु, आव।" कइसे आव? तब तो विष्णु जी कहे लगे, "महाराज, लइका मन के इच्छा हे गा।" कइसे? "ददा के बिहाव देखबो कहाथे," कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता।" त गा, दुनिया के देवता। एला बजान वो ढोलक ला फोड़ दिही हो। सब ला ताली बजाना हे जोरदार। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार। प्रभु। देवता मन के इच्छा हे, तोर बिहाव देखबो कहिके। तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आँखी उघारत हन, हमर कर फूटी कौड़ी नहीं हे, हम कहाँ बर बिहाव करबो? तब देवता मन कहे लगे, हे भगवान, ये शादी नहीं करही त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही त हमन दुचरही, कइसे करबो? देवता मन कथे, एक काम करो, हमन दान पुण्य करबो कहिके कहाव। तब तो देवता मन कथे, महाराज, खर्चा ल हमन उठाबो दादा, बिहाव के। सोझे दूल्हा डउका बनबे नहीं ते। तब शिव जी कहे लगे, ले ठीक हे रे भाई, अब खर्चा ल तुमन करहू त मउर बांधे बर मोला का हे? त कस जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब भगवान नारायण कहे लगे, महाराज, सती मरत पर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत वरदान दे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ प्राप्त हो कहिके। अब मैं वरदान दे रहे हूँ सती माता ला, उही सती माता हिमांचल अउ मैना घर जनम ले। मै मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। अउ जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ मैना के घर में जनम ले हे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जब ले होश संभाले न महाराज, तोरे आराधना करत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ताजा। तोरे आराधना करत हे, जब ले उपासना करत हे सब। हाँ, भगवान के आराधना करत हे, तोल प्राप्त करे बर प्रभु। ये पार्वती जब ले होश संभाले हे, तब ले शिव जी पूजा करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे। अब मुड़ी ला डोलावो, वो बिंदिया लगाए ते काय, माता जी के चंदन हे, आप मन लगाथा। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े। त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत हूँ पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे दादा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ला देखहू, टीप नाक ले सरेरही चेथी जात जा। इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, तो पार्वती जब ले होश संभाले हे, तब ले शंकर जी के आराधना करत हे, है नी? बेल पान ल खा के अर्पण कियो, अर्पण किए हो बेल पान ल खा के उपासना, जइसे कइसे ते ओकर नाम अर्पणा। कइसे? हमन एक दिन उपास रखबो तो व्यवस्था करथन। केरा लानबे गा, काली उपास रबो कथे। त तोला केरा से का मतलब हे ददा, उपास रखथन। दूध ला चाय वाय मत बनाहू, हम पीबोन कथे। कइसे? छत्तीसगढ़ी में कहावत हे, अउ झन लागना रे, उपास धास हे तेकर सन, त उपास समझ आथे, धास काय? वो तो धासे हे सरी सेव केरा, है नी, वो तो जीवन भर रहि जाबो हमन। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास हे रे भाई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। लांघन ल उपास नी कहा। हव। ये अभी सब भोजन पाक आए हे। उप मतलब समीप, हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। अब एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो उपास ला, कतक दिन होगे? 88,000 वर्ष। 88,000 साल ले उपासना रहिस हे पार्वती, हाँ, शंकर जी ल पाए बर। एको कनी उपास हे? हमन एक दिन उपास नहीं रह सकन। त सतयुग में आदमी के उमर कतका ददा? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 1 लाख साल जिए आदमी। मनु अउ शतरूपा तपस्या करिस, है नी? हाड़ा के लगत ले तपस्या करिन ओमन। भगवान कथे जादा नी जियन। कइसे? वो तो हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार। एक काम करो, त्रेता लग गे, त्रेता, अउ त्रेता लग गे त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के राज में आदमी के उमर ह 10,000 बरस होगे। सतयुग में 1 लाख साल जिए, त्रेता लग गे त एक सुन कम कर दे, 10,000 बरस। वहू म अलाला वाला आगे रावण, भगवान कथे जादा नी जियन। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000 बरस। कृष्ण के समय में द्वापर में आदमी के उमर ह 1000 बरस रहिस। है नी? वहू महाभारत होगे ददा, भाई भाई मारत। भगवान कृष्ण कथे जादा नी जियन, कइसे? वो तो मर्डर होथे यार। त कइसे कलयुग आ गे, 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन त कलयुग में, तेमे आदमी के उमर ह 100 बरस हे। अउ यहू में तपनी तपे सहिन करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर करवार साफ करे हे तब जानत हन। हई, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल। ले देख, पांचवी पास हो अउ मर। अउ का करबे ते? है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रौती भर जीना हे ना, तो भगवान के नाम लेते रहो। हाँ, सत्संग में मन लगे रहा। तग मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। सब ला ताली बजाना हे दाई ददा, मन ह लग जाए भगवान के चरण। तग मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले, मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे हरि के भजन मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के भजन मा मन लगा ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर। भगवान के चरण में मन लगे हे शिव जी के। पार्वती मैया के 88,000 वर्ष हो गे, शिव जी के आराधना करत हे। त रिश्ता जोड़े ल कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। एक काम करव, सियान मन ल भेजव कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो सप्त ऋषि मन ल भेजे लगे, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, है नी, विश्वामित्र मन सप्त ऋषि में गिनती। तुही मन जातेव महाराज। ओकरे करे बर, काम करे बर तो साधु बने हन जी। धरिस कमंडल खड़ऊ पहिरे हे अउ चले लग गे कहाँ? पार्वती तपस्या करत हे तिही करा। तगा भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। साधु मन चले लगे भजन करत करत, भजन बिना तो नहीं तरे रे मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन करते हुए महात्मा मन जात हे, त बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजव, है नी? वो हर चीज ल परखथे सियान मन। हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे, अइसने बहू ल मांगही, त सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा रे, झलमलम छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस वींस सब लीजिए चाहे कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बूता नइ सके। हमन किसान आदमी हन, कइसे? अब धान अउ बदौरी नइ चिन्ही तो बहू ल कइसे करबे नान के? कमइया बर कमइया, पढ़इया बर पढ़इया, तब तो जमही गा। कइसे? हर चीज ला परखथे सियान मन। रेंगही बहू ह ना, त ओकर पाँव देखथे, पाँव ला। बने दंदन ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन पर। बहू पाँव ह न कुंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो। कइसे? इंडिकेटर एती चलही, अउ ओती जाबे त वो बहरा भांठा चल देबे ते। हऊ मन बहरा भांठा चल दे रही। हऊ करा कच्ची रोड में तरिया कर मुड़हू किहिस, ओ डहर मुड़ देन। बहरा भांठा में गेन, इधर हो रहा है कार्यक्रम कथे, तो बहरा भांठा है। अरे, झलमला कथे, फेर वापस जाओ, फेर एती आए। उसने तो इंडिकेटर अंते बरी तुई डहर रेंगिस आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो हर चीज ला परखथे सियान मन। कइसे? अउ बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ला भेजो। हाँ, वो हर चीज ला। अउ जेकर कोई नइ रहा, तेकर सियान मन, गांव के ददा भइया मन सियान बन जाथे गा। एक झन अब्बड़ सुंदर टूरा रहे गा, दई ददा मर गे रहा, है नी? सियान मन कथे, "मुरहा पोता अस रे, तोर जुग जोड़ी ल जोड़ देबोन बेटा" कि। अउ लड़की देखे जाय, अब्बड़ सुंदर, ओला झन गोठियाबे कहे रहा। अच्छा बातचीत चलत रहा, अउ गोठिया दे, ये टूरा रहा तोतरा। अब तोतरा बर कते लड़की आही, घर जात हो, आही का? हाँ। मैं सन्न हो गे रहेंव, सब जात हे ददा। अइसे कहे, मउहा आहू डहर गिरत हे का? नइ हे का? वाह, हमर डहर हावे बाबा। अब तो आगी बुगी शुरू करत होही ना गा। प्रेम से, कई झन तो हमर डहर दोकहा मन उच्च में सुते रथे। मउहा के पेड़। एक झन ल कनफाड़ में पर साल भलवा धर दे रहिस ना गा। ता भलवाइस गा, ये सुते हे। हाँ, जांग ल खखोल दिस। हे नी? हाँ, वन विभाग लटपट वो झूल झुला के चघिस हे तब बाँचिस। मउहा रूख में, नहीं तो ओकर बबा नहीं बाँचे रहतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता वो तोतरा टूरा हे, अब्बड़ सुंदर, लेकिन तोतरा दे, अउ तोतरा दे कैंसिल हो जाय। छोकरी मन कहा, "मन नहीं जान तोतरा मोतरा बर," कहे। 4 साल हो गे, लड़की नहीं मिली। हाँ, ये टूरा एक घाव कि सियान मन ला, एक घाव चलो न बबा, कथे, "नहीं जान, हमर जबान ला काटत दो, झन गोठिया, कभी गोठिया ही देथा।" बर बिहाव होत रहतिस, तहन जीवन भर तोतरात रहते। एक कनी चुपे नहीं रहते। ये दारी नहीं गोठियाव गा, किसे आखिरी बार हे। अब ये दारी कहीं कैंसिल होई, ते जीवन में तोर बर लड़की नहीं खोजन की। अब नीचे आगे गा झलमला में लड़की देखे ला। मोट डांट लड़की, दम्मा, दम्मा सही पानी दी, पाँव परी, सियान मन खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे त हाथ। लड़की ददा सुनिस त खुश होगे, मोर बेटी ल पसंद करत तइसे लागथे। जा बेटी, चाय नाश्ता लानबे किहिस गा। अउ लड़की चाय नाश्ता बर चल दिस। लड़की के ददा टूरा ल पूछत हे, का नाम हे बेटा तोर नाम? त ओला झन गोठियाबे कहे रहा। चीट न पोट। तोला कथों बेटा, का नाम हे तोर नाम? भूखे न भूखे। वो लड़की के ददा कथे, भगवान, इसने में कोंदा हे का? अउ कोंदा हे का किहिस तहन एक झन सियान उठ गे, कोंदा ओंदा नहीं होय गा, त कइसे नहीं गोठियात हे? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। ओ, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज मंगलवार हे, उपास रथे। हाँ, उपास रथे, काकरो से बोले नहीं, बोले नहीं कहत रहा, ततकी जुवान छोकरी हा सेव केरा नाश्ता धर के आत रहे, चाय पानी। आज उपास हे मंगलवार, ये काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं कि दिस गा। वो टूरा कथे, हट तो रे अजरहा डोकरा, भले नहीं गोठियाय कतिस, ये खवई पियई ल कार बंद करत हो। त कतका जुवान खाही, दिन बूड़ही त खाही। रात भर, रात भर रुको भाई किहिस गा। हाँ, संझा रांधिस गा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। दिस छोकरी, वो तो नाश्ता ल करे नहीं रहा बेचारा, झोंकइस चाहा, कई झन मन अब्बड़ खाथे, चटर्रा बरोबर, हे नहीं, वो भठेला सटक जही ददा। अउ तोतरा टूरा झेल दिस, जवनहा आदमी जी। हाँ, जवनहा खवई कबे अउ सियनहा के, ये सियनहा मन थथेलाथे, ये तोतरा टूरा झेल दिस गपा गप। वो तो नाश्ता तक ल नहीं कर रहा हे बेचारा। अब पोरसोना धर के छोकरी निकलिस, पोरसोना दूध दही दही, त जइसे रसोई कुरिया ल पोरसोना दे बर निकलिस हे, वो गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछू अउ मुसवा के डुप्लीकेट, अब गरगर गरगराइस, वो टूरा ल देख डारिस ओला, ओला झन गोठियाबे कहे रहे टूरा ल। अउ गरगर गरगराइस वो छुछू हा, अब पतरी वतरी नहा नुहा के टूरा कमीज भीतर खुसर गे। अब कमीज में खुसरही त गुरगुरासी नहीं लागे गा। वो टूरा खड़े होगे, ददा, तू तू, तू तू किहिस। वो काला छू छू कही, वो तो तोतरा हे। तू तू, तू तू किहिस। अउ तू तू किहिस त वो छोकरी भात धर रहा ते कथे, तू तू नहीं होय मुतवा ए, अइसे किहिस गा। सियान मन खात रहा ते भात ला पतरी मुलक डारिन ददा। हे नहीं? ये तू तू कहा, ये मुतवा कहा, सियान मन खात रहा ते पतरी मुलक डारिन। एक झन डोकरा नहीं समझे ते का होगे कथे, नहीं देखत हस? ये तू तू कथे, मुतवा कथे तेला। सियान मन कहे लग गे, सबके जोड़ी जांवर बनाए हे भइया भगवान। कइसे? हाँ, ये टूरा तोतरा हे, तोतरा हे, ये टूरी घलोक तोतरी। त गा, दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ओ, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पार्वती तपस्या में बइठे, तिही कर साधु मन चले लगे। जाके परीक्षा ले लगे पार्वती मैया के, बेटी, अतक सुंदर हस, काबर याचना करत हस वो? कहे लगे, बबा, मैं शंकर जी पाए बर उपासना करत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन कहे लगे, बेटी, बड़े घर के बेटी हे, तोर सुंदरता म का कमी? तोर बर बड़े असन पति मिलही, वह श्रीपति बैकुंठ, भगवान नारायण बरोबर। अउ जेकर उपासना करत हस, तेकर रहे बर ठिकाना नहीं, न घर, न घाट, न रांधे नहीं, मांग के खाथे। कइसे? वहू थारी लोटा म नहीं, वह मइनसे मुड़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन तोर बर जोरदार छोकरा खोज देबो। उसने की तब तो कहे लगे पार्वती, बबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव। अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। बरौं शंभु न तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। मैं कुंवारी रहि जाहूं बबा, अउ शादी होहूं केवल शंकर जी बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये कइसे? तब तो संत मन कथे, अरे, ये तो कसम खा के आहे जी, हे नी? अब एला थोरे नकारे सकबो रे भइया। तब पार्वती कथे, बेटी, ओकरे बर तोला मांगे ल जात हंव वो, अउ चल तोर पिता के घर में। सही कथो बबा? कथे, हव। तब तो हिमाचल नगरी पहुंचे लगे संत मन। संत दरस जिमि पात कटारई। सरदा तप निसि ससि अपहरही। संत दरस जिमि पात कटारई। संत दरस जिमि पात कटारई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर पार्वती मैया अउ संत मन ला देखिस तब कहे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आगमन होय राजन? हमन कारण हे तब आए हन, अकारण नइ आए हन। तब कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ल आए हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शंकर जी बर ना, तोर बेटी ल मांगे ल आए हन। तब तो हिमाचल कथे ई बात ला नारद जी बता दिस, महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अब अइसे शंकर जी बड़े जोगी कोन होही दादा? हाँ, त हम फल दान करबो तब आबो, अउ घेरी बेरी नइ आबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात, सावन के महीना, शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, त शिवरात्रि के महत्व हे। कइसे? अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये तब सावन महीना, 12 महीना में सावन महीना ल उत्तम महीना माने। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सब ला ताली बजाओ, ताली नइ बजाही देवता चढ़ही, मैं बतात हंव। मोला नइ लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ला त हमन धर के घूमत हन। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। सावन महीना अब